गोड़ लागतनी रउआ सबके बहुत बहुत स्वागत बा रउआ सबके आपन भोजपुरी चैनल अंजोरिया में। त अब नवमी आवे वाला बाटे तो ओ टाइम पे बनेला हमनी के यहाँ दाल पूरी। आ जौन दाल के जौन पानी बचेला ओकरा से बनेला एगो सब्जी और बनेला गुड़ वाला खीर बिना दूध वाला। तो एबरा उहे रेसिपी रउआ सबसे शेयर करे वाला बानी हमनी साइड के बिहार के एकदम फेमस दाल पूरी जौन की पूजा में बनेला। तो चली फिर फटाफट से दाल पूरी बनावे शुरू कइल जाओ। बहुत ही अच्छा बनेला ई। तो एकरा खातिर हमनी के लेता नहीं जा 1 कप चना दाल। तो एकरा के हम ना 4 घंटा खातिर भिजा के रख देले रही। आई फूल गइल बाटे। वैसे तो बिना फूललो रउआ सब ले सकता नहीं जा, बाकी तनी ओकरा के पकावे में ढेर टाइम लगी तो फूल के तनी अच्छा रही। और एकरा खातिर एकरा में नु हम डाले वाला बानी 5 कप पानी। तो 1 कप चना दाल रहा 5 कप पानी डाला तनी। पानी तनी ढेर डालतानी काहे कि एकर जौन पनिया निकली ओकरा में हमनी के छौंका मार दियाई और बहुत टेस्टी लगेला खाए में। तो अगर वो सबके उ नइखे बनावे के तो एकरा में पानी कमे डाल सकतानी जा। अब एकरा में हल्दी या नीमक डाल के एकरा के हमनी के सीटी लगावे खातिर बैठा दियाई। तो हमनी के ना एकरा के तेजे आंच पर बैठावल जाई, कम आंच करे के जरूरत नहीं है काहे कि दाल फूलल बाटे पहले से। तो हम एकरा में 4 गो सीटी एकदम तेज आंच पर लगवावे वाला बानी। तक दाल पाकत अटे तब तक हमनी के गुड़ वाला खीर बना लिहल जाओ। तो एकरा खातिर 4 कप पानी ले बनी आ आधा कप चावल लेवे वाला बानी। तो छोटका छोटका वाला जौन चावल आवेला जीरा राइस ओकरा कहल जाला उहे चावल हटे। एकरा के बस धो के एकरा में डाल के पका लेवे के बाटे। आँच रउआ सब मीडियम रख सकतानी जा। आ जब चावल पाकी जाई तबे हमनी के एकरा में गुड़ डालल जाई, ओकरा से पहले ना डालल जाई। तब चावल देखी पाकी गइल बाटे। अब एकरा में आधा कप गुड़ डाले वाला बानी। तो आधा कप गुड़ में बहुते बढ़िया मीठा बनेला। एकरा से ज़्यादा गुड़ मत डालब जाना तो बहुत ज़्यादा मीठा हो जाई। आ एकरा के ना अगर रउआ सबके थोड़ा पतला रखे के बाटे तो एकरा में थोड़ा सा पानी रउआ सब और डाल सकतानी जा। आ 2 चम्मच एकरा में घी डाल दी जा। इतना बढ़िया एकर टेस्ट आई नु, इतना अच्छा खुशबू आई कि मैंने जनैबे ना करी कि मैंने ई गुड़ के रसियाव हटे। वैसे हमनी के घी ना डाला खाली गुड़े में पका दियाला, बाकी घी डालला से बहुत बढ़िया लगेला। घीवे में ना तनी मनी ड्राई फ्रूट्स भूज के डाल दिए एकरा में, बस ये बहुते ज़्यादा बढ़िया बनी, दूधो वाला से नीमन लगेला ई। 2 कप आटा ले बनी, तनी मनी नीमक डाल के अब आटा लगा लिहल जाओ। तो नॉर्मल आटा लगावे के बाटे जैसे हमनी के रोटी के लगावे नहीं जा उतने मुलायम हम आटा लगौले बनी। एकरा के रख दिया उस साइड में। अब देखल जाओ हमनी के कि दाल के का हाल बाटे। तो दालियो पक चुकल बा 4 सीटी में। हमनी के उतना एकरा के नहीं पकावे के कि जैसे मैंने आदमी दाल भात खाला तो उतना पकावेला। तो मैंने खड़ा बाटे अब पाकलो बाटे तो ऐसा नहीं पकावे के बा। अभी ठंडा होके खातिर धो दिया आ एकर पानी के हमनी के छौंका मार दिया। तो चलिए अब एकरा खातिर हमनी के लेवे वाला बानी जा 1 से 2 चम्मच सरसों के तेल। आ ओकरा में छौंका मराई जीरा से, हींग से और तनी मनी हरा मिर्च से, सूखा मिर्च से, तेज पत्ता से। अगर मान ली कि पूजा खातिर नइखी जा बनावत तो एकरा में लहसुन काट के डाल दब जानो तो बहुत ही बढ़िया खुशबू आई। आ थोड़ा सा अदरक डाल दिया आ टमाटर डाल दिया। चाहब जा तो प्याजो डाल सकतानी जा अगर पूजा खातिर नइखे बनत तो। थोड़ा सा नमक डालब जा, थोड़ा सा कश्मीरी मिर्च डालब जा, नमक चेक करके डालब जा काहे कि पहिलहू डालल गइल बाटे। आ ओकरा बाद जब टमाटर वमाटर पाक जाई तब एकरा में हमनी के डाल दिए दाल वाला पानी। आई इतना बढ़िया लगेला नु, एक मन एकरा कैसे हूँ आदमी सूप के जैसे भी पी सकता टे। तो अगर कभी कुछ ना खाए के मन होखे तो ऐसे दाल के पानी पियल जा सकता। मिर्ची उर्ची ना डलाई तो बच्चों के काफ़ी अच्छा लगी, होने खातिर काफ़ी हेल्दी भी रहेला ई। तो थोड़ा सा एकरा में हम दलिया के जन मिक्स के डाल देतनी काहे कि तनी मनी गाढ़ा हो जाई। वैसे तो एकरा के ज़्यादा गाढ़ा ना कइल जाला, पतले रहेला ई, रसम जैसे एकदम पातर रहेला। ऐसे ही एकरा के हमनी के पूरी के संगे पूड़िया के एकरा के डुबा के एकरा में खाइल जाला। तो इतने पातर रखे के बाटे, एकरा से ज़्यादा गाढ़ा मत रखब जा एकरा के। आ देखिए बस लास्ट में हमनी के डाल देवे के बाटे धनिया पत्ता और हमनी के देखिए बहुते बढ़िया जो एकदम अमेजिंग टेस्ट वाला तैयार हो गई बा करी। चलिए अब देखिए दाल जौन बाटे ठंडा हो चुकल बा। अब एकरा के पीस लिया। वैसे तो एकरा के सिलवट्टा पर पीसल जाला, बाकी हमनी के पास सिलवट्टा नहीं खे तो मिक्सी में पीस लिया। आ एकरा में हम डाले बनी अदरक आ मिर्ची। अगर पूजा खातिर नहीं जब बनाओ तो लहसुनो डाल लेब जा, काफ़ी बढ़िया लागी। बिना पानी के पीस लिया। नीमक अपन चेक करके डाल लेब जा। अब भुना जीरा के पाउडर एकरा में डलाई। हमनी के जौन बनेला पूजा ओकरा में खाली नीमक आ भुना जीरा के पाउडर डलाला और कुछ ना डलाला। चलिए अब हमनी के पूरन भरे के तैयारी कइल जाओ। तो बस हमनी के ऐसे ही कटोरी ऐसे बना लेवे के बाटे। एकरा में उतने पूरन लेवे के बानू कि मैंने पूरी फाटे मत। तो एकरा के अच्छा से एकरा के भर दिए या ओकरा बाद हमनी के हाथ से इसे गोल गोल घुमा दिए तो पूरनवा अच्छा से चारों तरफ फैल जाई। आ ओकरा बाद एकरा में थोड़ा थोड़ा आटा लगा के हमनी के बेल लेवे के बाटे। अब बेलर टाइम ध्यान रखे के बाटे कि मैंने एकदम हल्का हाथ से बेले के बाटे, ना तो फाटे के डर रही। तो जैसे ही तेल में डालब जनू तो फाट जाई। तो एकरा के अतने मैंने बेले के बाटे कि बहुते ज़्यादा पतला ना होके, मैंने पूरी जैसन जन होखेला ना उतना
उतना पातर ना, थोड़ा सा मोटे रहेला ई। आ थोड़ा सा बड़ो साइज़ के रहेला, नॉर्मल पूरी के जौन साइज़ होखेला ओकरा से थोड़ा ही बड़ होखेला, थोड़ा मोटा होखेला। तो वैसे हम दिखावे की कोशिश करत तनी कि कितना मोटा हम बनौले बानी। तो ऐसे ही जौन बाटे हमनी के मोय पूरी बना के रख लिया, ओकरे बाद एके हाली हमनी के सेकल जाई। तो सेके खातिर नु एकरा के सरसों तेल में सेकब जा, तबे एकर बढ़िया टेस्ट आई। आ ए तरह कौनो तेल रउआ सब चाही तो इस्तेमाल कर सकत तानी जा। देखी हम तवो धइले बानी या कढ़ाई पर तेलो धइले बानी। तो पहिले हम एकरा के तवा पर हल्का सा सेकब, हमनी के घर में ऐसे ही बनेला तो उहे वाला हम रउआ सबके देखावत तनी। वैसे तो रउआ सब डायरेक्टली तेल में डाल के भी एकरा के सेक सकत तानी जा, माने छान सकत तानी जा। बाकी हल्का सा तवा पर जब एकरा के सेक दियाला नु ओकरे बाद छानल जाला तो बड़ा बढ़िया देखहू में लागेला आ खाहू में काफ़ी अच्छा लगेला, फटाफट होइयो जाला। तो एक तरफ तवा पे सेकल जाइब जा हल्का हल्का, दूसरा तरफ जौन बाटे कढ़ाई में आदमी छानत जाई। आ तेल के मीडियम गरम रखे के बा, ना बहुते तेज ना बहुते ठंडा। तो ये देखी कितना बढ़िया हमनी के फूलल फूलल एकदम पूरी बनल बाटे। अब मान ली कि रउआ सबके पूरी फूट गई अगर, तो कोनो बात ना, ओकरा के ओतरे उलाट पलाट के कैसे सेक ली जा। अगर जना तक ढेर फाट गई बाटे, तेल घुस जाई तो ओकरा के निकाल ली जा। अगर वो सबसे नहीं हैंडल होत तो ओकरा के पराठा भी बना सकता नी जा तवा पे, उहो काफ़ी बढ़िया लगेला। बहुत लोग छानेला ना, पराठे तवा पर बना लेला। तो दोनों तरीका से रउआ सब बना सकता नी जा। देखी कितना बढ़िया बढ़िया हमनी के पूरी जौन बाटे तौन छान के तैयार हो गई बाटे। इहे दाल वाला पूरी या गुड़ वाला जौन खीर बाटे तौन हमनी के माता दाई के चढ़ेला, घरे पूजा होखेला। तो ई वीडियो अगर रोज सबके बढ़िया लागल होखी तो हमारे चैनल के सब्सक्राइब कर लेब जा, वीडियो के लाइक कर देब जा। आ बहुते बहुते धन्यवाद रोज सबके।